सहेली जात रही से रास्ता में दिन की माई से कोनो कहतिया ए बहिना ए सुना भी तू कोई का हो का कहता रू कुछ निमन कोई हमरा पूर्वज सबसे बड़ा डर लागेला ते चाची रे लगा कितना दिन से खोजत रहनी है त काहे खातिर कहीं कि ना कहीं त कह अपने लोग से कोनो बात कहल जाला तर अपनी लइकनी के डांट दी रात दिन फलानावा के लइकनी के साथे रात दिन घूमतिया आ काज न ओकर लइकनी के इतना हल्ला सुनाता न रोरो लइकनिया खराब हो जाई तो ओकर माई कही कि भगवठिया का रोज हम माना करी ले कि ते ओकरी साथवा मत घूम काज ने का एके में एक गाड़ पे गाड़ी सटा कर रहत ऐसो तनिको हमरा पते न के चलो एबे एकरी बापवा से कह दी न तकरी गणिया पे कच्चा मरवा का चली तो कबो कबो ही होला हमनी के परिवार में हमनी के माता हमनी के माई लोग एगो डांटे के भी एगो कुछ तरीका अलग होला मगर हम वीडियो के माध्यम से संदेश देले बनी कि अगर हमार बेटा बेटी भी खराब होता तो के डटला के समझावला के एगो लाइन धरेला के भी अलग तरीका होला मगर गांव में कुछ माता बहन बेटी ऐसन बालो कि अपना बेटा के समझावला का तरीका अलग बा ये सब चीज पर भी वीडियो बना के डालने जा जो उनकी सबके अच्छा लगे हाँ रिकॉर्डिंग पे जा कोनो लगा दो जा कोनो लगा दो कचरा वाला सुनील भैया हाँ सुनील भैया अभी आदेश आता कि रोक के ओके लास्ट में करो रिकॉर्डिंग हाँ रिकॉर्डिंग लास्ट में करो लास्ट में को के जाए हां मोबाइल पकड़ लीजिए मगर यही में से वीडियो में से कोनो लइकनी हमरा के कमेंट करेली सो का ये सुनील भैया खाली मेहरारू ने का तार तार करबो कब है मर्दन के तार तार ना करबो तब मर्द लोग के का कहल जा देखा हो सारा हमर परिवार हंसता देखा हो दे खेला हो के त का मर्द लोग के कहल जा मर्द लोग के जीवन में बटले का बा ये धरती पर अगर सब चीज बात मेहरारू के देन से बा अगर आज हमनी के धरती पर भक्ति जिंदा बा तो हमनी के मेहरारू लो से जिंदा बा एबे हमनी के नवरातन में कोनो मर्द से पूछ दहल जा का हो भाई नवरातन भूखल बलो तू कैसे ना चढ़ती उतरती भूखी ले आ कोनो मेहरारू से पूछ दहल जा तू 9 दिन भूखेली सो एबे हमनी के मंदिर में चल जाइल जा तो मंदिर में हर एक चीज भगवान मेहरारू के नाम से बा पूजा अर्चना वंदना जौन चीज उठा के देख ली सब मेहरारू के नाम से बा मर्दनन के नाम से का बा ओई में एतवत के एगो घंटा टांगल बा जे ही जाला एगो टन दे बजा के चली आवे तब मर्द लगो घंटा खनबा लो दिन भर काम करी लो और जब सूते के बेरा होई त कहली से मौगी हटी हटी और माई बड़ी नो और माई की बराबर जीवा के त मां भी तो गइल बा अब तारे को बहिन बिया तू हमरा कोरी रात दिन पानी पियोले रहतिया त कब कब होला कि हमनी के सब काम कइल जाई मगर सूते के बेरा मेहरारू का जरूर एगो दूगो कहानी सोई जाई यो सब चीज के वीडियो बना के डालनी जोन की सबके अच्छा लगल और सब भैया क्या करना देखिए हमारे सुनील भैया के पूरा परिवार से भी बहुत ढेर सारा प्यार आशीर्वाद मिलता यही प्यार आशीर्वाद मिलेगा चाहिए और सब